आ रंज बड़ी पवित्र है साहब, ई चरणों की रंज। किता मिनखां रा चरण मंडिया, कई गुरुमुखी जीव बैठा, कई गौ भक्त बैठा, कई सनातन धर्म प्रेमी बैठा, कई धार्मिक पुरुष बैठा, सबां रा चरणां री रंज इण आंगणा में लागी है। इण आंगणा ने बड़ो नमन है। जणे साहब हाथी हिनाण करिया पछे नंदी मूं बारे आवे ना, जणे हाथी बा रंज है जकी आपरे शरीर माथे नाख्या करे। हाथी धूड़ नाखे शरीर माथे। बाड़मेर में संत व्या ईश्वरदास जी महाराज, जाति रा चारण हा। कह्यो के हाथी हिनाण करिया पछे धूड़ नाखे, जण लोग कह्यो हाथी पागल है। हाथी गेलो, हिनाण करिया पछे धूड़ नाखे जण गेलो ही है। बोले गेलो कोनी। हाथी बहुत होशियार है। हाथी केवे, ई नदी रे किनारे कोई संत पाणी पीन गया वे, तो बा संतां के चरणां की रंज म्हारा शरीर के लागी वे, तो म्हारी हाथी री जूणी टळ जावे। जण वो हाथी हिनाण करिया पछे माथे धूड़ नाखे। यार आपां धूड़ नाख ली वां तो, आपां हिनाण करिया पछे धूड़ नाखी वां तो कई नागौर ले जा झटका दिरावो। तुलसी संसार में सब दुनिया कूड़, तुलसी संसार में सब दुनिया है कूड़। अरे राम भजो रे बंधुवा, नहीं तो आपणे माथे धोबा धोबा पड़ी। आ तो पड़नी ही पड़नी है, दिखे। कई रे पड़ गई है, कई रे पड़ी जावे। जण महात्मा समझावे, तीजो निवण करूं चांद सूरज ने, जग में उजाळा करिया। अरे घणो निवण करूं अन्न देवता ने, जिनसे म्हारा ओदर। आज भगवान की कृपा भोजन मिलियो, और भगवान की कृपा हूं भोजन के बाद में आपां ने ये दो चीज कर्मां हूं मिले, भोजन और दो चीज भाग्य हूं मिले, लिखा पढ़ी हूं नी मिले। कई लिखा पढ़ी करे स्टाम्प माथे, ले शाम रा तने खाणो जिमाई देऊं, म्हारे घर बंदोळो है। साहब गारंटी कोनी बंदोळो जीम सकां। कई थाळी में भोजन परोस्योड़ो वे, जीं गरस्यो लेवां के टेलीफोन आवे, हेलो, कठूं बोलो? के घरूं बोलूं, रोटी जीमूं। के थारा आळो भाणियो ठोकीज गो पेड़ में। वो गरस्यो थाळी को थाळी में रह जाए, पहली भाणिया ने हमाळण जाणो पड़े। भोजन में सीर कोनी आपणो, भजन में सीर है आपणो। बिना पाळ भव सागर भरिया, घणा डूबा रे थोड़ा तिरिया। गुरु खींवजी रे शरणे संत लिखमो जी बोले, फेरा 84 रा टळिया। अरे राम जी बिना निवण कुण? आदू पंथ निवण पद मोटा, संत सती वाळी किरिया। राम जी बिना भजन कुण तिरिया? जका तिरिया जकां रो नाम चले। गृहस्थी बणे तो जनक जी महाराज जैड़ो, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जैड़ो, ध्यान लगा ले धुरजी महाराज जैड़ो, नेम राखो नेमा जी महाराज जैड़ो, टेक राखो पेला जी महाराज जैड़ी, बेटो बण श्रवण जी महाराज जैड़ो, माता बण मैणावती जैड़ी, भाई बण भरत जी महाराज जैड़ो, दासपणो करो हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान करो गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करो कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी बणो मोरध्वज राजा जैड़ा, सती बणो अनुसया जैड़ी, सूरा बणो तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करो मेड़ताळी मीराबाई, काल वाळी कर्माबाई महाराज जैड़ी। ये संसार में नांव कर कर गया साहब, आपां काई करियो? एक दो पलोटिया लियोड़ा, बांका वियोड़ा बा, मरकन खींवसर में पलोट को हम दिलाई। हैं? कई के कोडनर पलोट क्यों छतरियां बणाई? काई करो पलोटां, छाती रे बांधा पलोटां ने। भजन करियो नी एक आनो ही, दान करियो नी 1 रुपया रो ही। महात्मा कह्यो, झूठ कपट कर धन कमायो, झूठ कपट कर धन कमायो, दान करियो कोनी एक आनी को। अरे बठे घर कोनी थारी नानी को। माता पिता तेरे कुटुंब कबीला, वां जोर नी चले सगा भाई को। अरे बठे राज कोनी पोपा, अरे बठे लेखो लेवे राई। एक रत्ती रत्ती जवाब दे, अठे हीरो खायो जका रो जवाब मांगी। कई कितो खायो? 1.5 किलो। दान कितो करियो? 3 रुपया। माइनस में लेण में खड़ो है।